बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, की हाल है दोस्तों, वीरां भरावां दा सारे ठीक ठाक हो। अज जनाब 2 दिन मौसम ख़राब होने तो बाद अज मौसम थोड़ा जिहा खुल गया है, बदल हट गए ने ते धुप्प निकल आई है। कबूतर भी अल्हम्दुलिल्लाह बिल्कुल ठीक ठाक ने। बच्चे ने जनाब दाना खा रहे ने माशाल्लाह, ज़बरदस्त पलाई हुई है, ज़बरदस्त सेहत है बच्चों की। कल तो 2 बच्चों नाल जनाब एक मसला क्रिएट होया है। बच्चे खंघ रहे ने, खंघने तो जनाब उन्होंने अखां वालों तो मूँह वालों, उस तो बाद ईवन कन्ना वालों भी उन्होंने वालों जुकाम निकल रहा ही। और ये मसला 2 दिन तो रौना पो रहा है बिच कबूतरों के, स्पैशली जेडे बच्चे ने उन्होंने विच वड्डियां कबूतरां कोई नहीं है। बच्चे नाल गले खराब हो रहे हैं, जुकाम उन्होंने नक्क वालों भी निकल रहा है तो गले विच कैंकर टाइप बने हैं। उसकी वजह तो जनाब बड़ी डिस्टर्बेंस पैदा हो रही है। 2-3 बच्चे जनाब इस हालत में है ने जेड़े कि खंघ रहे ने, नाल नाल जनाब उन्होंने जुकाम जोड़ा है वो इनक्रीज़ हो रहा है, वध रहा है। तो मैं हुण जनाब उन्होंने एक ट्रीटमेंट किया है जिदे नाल उन्होंने बहुत ज़्यादा फर्क पिया है। लाइक कि कल उन्होंने कंडीशन बहुत नाजुक आई, लेकिन ट्रीटमेंट करने नाल उन्होंने कंडीशन जी है वो बिल्कुल स्टेबल हो गई है। ठीक है, तो हुण मैं जनाब दोबारा तो ट्रीटमेंट करन लगा वां। इंशाल्लाह मैं तुहाडे दोस्तों नाल शेयर करांगा कि की फार्मूला है। ठीक है, इंशाल्लाह तुसी इंजॉय करोगे। ए जनाब तुसी सुन रहे होवोगे विच बच्चों नूं खांसी लगी है, खांसी दे जनाब अटैक हो रहे ने बच्चों ते। सुन सकते हो तुसी कि बच्चे खंघ रहे ने। ठीक है, ये तो मुराद है कि ये जनाब इनक्रीज़ भी हो सकता है हमला। एक नू है फिर दूजे नाल कन्वर्ट होगा, फिर तीजे नाल कन्वर्ट होगा। इस करके इस नू हुण रोकने वास्ते एक सिरप है जिन्हों जनाब मैं तुहाडे नाल शेयर करांगा। फिलहाल तो मैं उन्होंने एक मुर्गी ते अप्लाई किया ही। मुर्गी मेरी आई, मुर्गियाँ काफ़ी ज़्यादा डैमेज सन, वो जड़ियाँ बीमार हुई ने, फिर उन्होंने गला खराब होया। गला खराब होने नाल जनाब विचों कोई 1-2-3 जड़ियाँ ने ज़बा करने पईयां सन, लेकिन फिर अल्लाह कीता है तो दवाई देने नाल कंट्रोल हो गया मामलात। तो हुण बच्चों ते अटैक हो गया कबूतरों के बच्चों ते। इसदा हुण हल जनाब मेरे को बहुत सस्ता जिहा हल है जिहड़ा कि मैं तुहाडे नाल भी शेयर करदा वां, विखांदा भी है वां। तो फिलहाल तुसी मेरे कबूतरों की चैक करो, माशाल्लाह बहुत बहुत अच्छा इन्हां दा सिस्टम तो चल रहा सी। लेकिन एक बच्चा है जिहड़ा खंघ रहा है। कल इनू बहुत ज़्यादा ही ये नाल एक और बच्चा भी है जिन्होंने बहुत ज़्यादा खांसी लगी सी। ठीक है, वो भी ठीक है, हुण बेहतर है अगे नालों काफ़ी ज़्यादा। तो यह भी अगे नालों बेहतर है। कल तो इहदा साह ही नहीं सी निकल रहा, हुण तो माशाल्लाह अच्छा भला दाना खा लिया इन्हें। कल दाने के नज़दीक भी नहीं आया है। तो जनाब नर ने कोई 10 बार साफ पट्टे ने जिन्होंने जनाब बड़ी मस्ती चढ़ी है। इंशाल्लाह धुप्पां निकल आईयां ने, इन्होंने ट्रेंड करते हैं नाल। यार एक बहुत बड़ा मसला साढ़े को है कि इत्थे जनाब लगड़ दी बहुत ज़्यादा बैरी लगड़ बहुत ज़्यादा नुकसान कर रहा है। और एक चीज़ वालों बंदे की बचत होती है, एक कबूतरबाज़ों वास्ते सब तो बड़ा अजाब लगड़ है। स्पैशली सीजन जो स्टार्ट होता है नाल ही एदा भी बस काम शुरू हो जाता है कि वह उजाड़ना शुरू कर देता है। बड़े बड़े उस्ताद लोग जोड़े परेशान हैं इस वजह तो कि एदा की किया जाए, कोई हल भी नहीं है। और एक नेचर है, नेचर में तब्दील भी नहीं कर सकते कि किया जाए। फाइट ही है, फाइट करो बस। तुहाडे कोल परिंदे अच्छे होने चाहिए जिहड़े कि लगड़ नाल फाइट करन, बैरी नाल फाइट करन। आप फाइट ही कर सकते हैं, अदरवाइज इहदा ख़त्म होना तो मुश्किल है, नामुमकिन है आई थिंक। बाकी जनाब एक है बच्चा है, यह तुहाडे सामने जनाब इस दियां अखां विचों भी ते नोज़ भी ते इहदियां जनाब जुकाम निकल रहा है रेगुलरली। एक है बच्चा है सामने जिदी की हालत बहुत ज़्यादा नाजुक है। दोवें कट्ठे ही खलोते ने, इन्हां दोनों की नाजुक हालत आई, लेकिन अल्हम्दुलिल्लाह बिल्कुल परफेक्ट हो गए ने। एक दिन के ट्रीटमेंट नाल ही इन्हों काफ़ी फर्क पिया है। ठीक है, माशाल्लाह। तो बाकी अल्हम्दुलिल्लाह कबूतर ज़बरदस्त ने, फिट ने, तैयार ने। इंशाल्लाह हम धुप्पां निकल आईयां ने, इन्हों इंशाल्लाह डंडे फिरनगे तो फिर ये सैट हो जाएंगे। तो लेट मी गाइज शो यू दैट सोल्यूशन ऑफ दिस प्रॉब्लम। जुकाम का एक बहुत बड़ा नुस्खा मेरे को है।
ਜਿਹੜਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਅਪਲਾਈ ਕਰੋ। ਅਗਰ ਤੁਹਾਡੇ ਕਬੂਤਰ ਖੰਘ ਰਹੇ ਨੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਇੱਕ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਨੁਸਖਾ ਹੈ ਔਰ ਇਤਨਾ ਐਕਸਪੈਂਸਿਵ ਤੇ ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ ਨਾ, ਕੋਈ 100-200 ਨਾਲ ਇੱਕ ਦੋ ਸਿਰਪਾਂ ਮਿਲਦੀਆਂ ਨੇ। 200 ਨਾਲ ਅਗਰ ਕਬੂਤਰ ਠੀਕ ਹੁੰਦੇ ਹੋਣ, ਇਸ ਤੋਂ ਵੱਡੀ ਹੋਰ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ। ਤੇ ਬਾਕੀ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਕਬੂਤਰ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਨੇ, ਜ਼ਬਰਦਸਤ ਇੰਜੋਏ ਕਰ ਰਹੇ ਨੇ। ਹਾਂਜੀ ਜਨਾਬ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸੋਲੂਸ਼ਨ ਦੱਸ ਰਿਹਾ ਸੀ। ਇਹ ਜਨਾਬ ਸਿਰਪ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਇੱਕ ਹੈ ਸਿਰਪ ਡੈਲਟਾਲਿਨ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਨਾਬ ਦੂਜੀ ਸਿਰਪ ਹੈ ਇਹ ਜਿਹੜੀ ਸਿਰਪ ਹੈ ਬ੍ਰਿਟਾਨਿਲ, ਬੱਚਿਆਂ ਵਾਸਤੇ ਸਪੈਸ਼ਲੀ ਇਸਤੇਮਾਲ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਜੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਕਫਿੰਗ ਹੋਵੇ ਜਾਂ ਕਿ ਅਸਤਮੇ ਦੀ ਸੂਰਤ ਵਿੱਚ ਇਸਤੇਮਾਲ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਬੱਚਿਆਂ ਵਾਸਤੇ। ਤੇ ਇਹ ਜਿਹੜੀ ਖਾਂਸੀ ਵਾਲਾ ਸਿਰਪ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਇਹ ਦੋਵੇਂ ਸਿਰਪ ਤੇ ਨਾਲ ਜਨਾਬ ਇਹਨਾਂ ਦੇ ਮਕਸਲ, ਠੀਕ ਹੈ। ਇਹ ਤਿੰਨੋਂ ਸਿਰਪ ਜਨਾਬ ਮਿਕਸ ਕਰਕੇ ਇਹ ਮੈਂ ਜਨਾਬ ਅਪਲਾਈ ਕੀਤੇ ਨੇ ਆਪਣੇ ਕਬੂਤਰਾਂ ਤੇ। ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਨਾਬ ਇਹਦਾ ਬਹੁਤ ਸ਼ਾਨਦਾਰ ਰਿਜ਼ਲਟ ਆਇਆ ਇਹਨਾਂ ਦੋਨੋਂ ਸਿਰਪਾਂ ਦਾ। ਤੇ ਮਕਸਲ ਤਾਂ ਯੂਜਲੀ ਆਪਾਂ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਸਾਰੇ ਹੀ ਤਕਰੀਬਨ, ਲੇਕਿਨ ਇਹ ਸਿਰਪਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਨੇ ਸਪੈਸ਼ਲੀ ਇਸ ਚੀਜ਼ ਵਾਸਤੇ ਨੇ ਕਿ ਖੰਘ ਅਸਤਮਾ ਬਣ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਕਬੂਤਰ ਸਾਹ ਲੈਂਦਾ ਲੰਮੇ ਲੰਮੇ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਜਨਾਬ ਉਹਦੀ ਐਨਰਜੀ ਜਿਹੜੀ ਉਹ ख़त्म ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹ ਬਸ ਇਸ ਚੀਜ਼ ਦਾ ਸ਼ਿਕਾਰ ਹੋ ਜਾਂਦਾ ਕਿ ਉਹਨੂੰ ਆਖਰਕਾਰ ਉਹਦੀ ਮੌਤ ਆ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਉਹ ਬਚ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਸਾਸ ਦਾ ਮਸਲਾ ਹੁਣ ਬਣਦਾ ਹੈ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਨਾਬ ਉਹ ਆਹਿਸਤਾ ਆਹਿਸਤਾ ਉਹਦੀ ਜਿਹੜੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਫਿਜ਼ੀਕਲ ਫਿਟਨੈਸ ਜਿਹੜੀ ਉਹ ख़त्म ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਮੈਦੇ ਦਾ ਕੰਮ ਛੱਡ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਫੇਫੜੇ ख़त्म ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ ਖਾਂਸੀ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ। ਜ਼ੁਕਾਮ ਉਹਦੇ ਗਲੇ ਵਿੱਚ ਫਸ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਫਿਰ ਉਹਦੀ ਬਿਲਕੁਲ ਹੀ ਉਹ ਬਸ ਮਾਜ਼ੂਰ ਹੋ ਜਾਂਦਾ ਚੱਲਣੇ ਫਿਰਨੇ ਤੋਂ। ਇਹ ਬੱਚਾ ਮੈਂ ਜਨਾਬ ਤੁਹਾਨੂੰ ਵਿਖਾ ਰਿਹਾ ਵਾਂ। ਲੈਟ ਮੀ ਸ਼ੋ ਯੂ ਕਿ ਇਹਦੀ ਕੀ ਕੰਡੀਸ਼ਨ ਹੈ ਕੱਲ੍ਹ, ਇਹਦੀ ਹੁਣ ਕੀ ਕੰਡੀਸ਼ਨ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਮੈਂ ਇਸ ਦੀ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਰਹਾ ਸਿਚੁਏਸ਼ਨ। ਚਲੋ ਜੀ ਆ ਜੋਸ਼ੇ ਜਾਤੇ। ਇਹ ਜਨਾਬ ਬੱਚਾ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਇਹਨੂੰ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਇਹਦੀ ਕੀ ਕੰਡੀਸ਼ਨ ਹੈ ਇਸ ਟਾਈਮ। ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਨਾ ਅੱਛੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਇੱਕ ਵਾਰੀ ਫੜ ਲਾਂ, ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਇਹਦੀ ਸ਼ਕਲ ਚੈੱਕ ਕਰੋ ਕਿ ਇਹਦੇ ਨਾਲ ਕੀ ਚੱਲ ਰਿਹਾ। ਇਹ ਦੇਖੋ ਜਨਾਬ ਤੁਸੀਂ, ਇਹਦੀਆਂ ਅੱਖਾਂ ਬੰਦ ਨੇ ਬਿਲਕੁਲ। ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ, ਇਹ ਦੀ ਸੂਰਤ ਹਾਲ ਹੈ। ਗਲਾ ਇਹਦਾ ਬਿਲਕੁਲ ਬੰਦ ਹੈ। ਅੱਖਾਂ ਇਹਦੀਆਂ ਵਿੱਚ ਮੈਂ ਟੈਲੋਪਿਨ ਪਾਇਆ ਸੀ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਅੱਖਾਂ ਇਹਦੀਆਂ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੋ ਗਈਆਂ ਨੇ ਤਕਰੀਬਨ। ਔਰ ਸਿਰਪ ਇਹਨੂੰ ਮੈਂ ਦਿੱਤਾ ਹੈ ਰਾਤ ਨੂੰ, ਇਹਦੀ ਖਾਂਸੀ ਰੁਕ ਗਈ ਹੈ ਬਿਲकुल, ਖੰਘਣਾ ਇਹਨੇ ਬੰਦ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਲੇਕਿਨ ਇਹਦੇ ਗਲੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਜ਼ੁਕਾਮ ਹੈ ਨਾ ਉਹ ਫਿਲਹਾਲ ਵੀ ਹੈ ਵੇ। ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਰੈਥਰੋਸੀਨ ਤੇ ਮਕਸਲ ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ ਸੀ, ਇਹ ਤਾਰਾਂ ਨਿਕਲ ਰਹੀਆਂ ਨੇ ਇਹਦੇ ਮੂੰਹ ਵਿੱਚੋਂ ਜਨਾਬ। ਬਹੁਤ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੈ ਇਹਦਾ, ਜ਼ੁਕਾਮ ਨਾਲ ਇਹਦੇ ਨੱਕ ਦਾ ਬੰਦ ਹੋਇਆ ਪਿਆ। इतना ਜ਼ੋਰ ਦਾ ਜ਼ੁਕਾਮ ਇਹਨੂੰ ਲੱਗਿਆ, ਠੀਕ ਹੈ। ਕਿ ਨਾਲ ਹੀ ਜਨਾਬ ਸੈਕਿੰਡ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਪਰਿੰਦਾ ਵਿਖਾਉਂਦਾ ਵਾਂ ਜਿਹਦੀ ਕਿ ਬਹੁਤ ਕੰਡੀਸ਼ਨ ਖ਼ਰਾਬ ਹੈ। ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੋ ਜਨਾਬ, ਇਹਦੇ ਕੰਨ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਜ਼ੁਕਾਮ ਨਿਕਲ ਰਿਹਾ ਸੀ ਕੱਲ ਸਾਰਾ ਦਿਨ ਇਹਨੇ ਖੰਘਣਾ ਤੇ ਲਾਇਆ ਹੈ, ਖੰਘਦਾ ਰਿਹਾ, ਖਾਂਸੀ ਨਹੀਂ। ਗਲਾ ਇਹਦਾ ਬਿਲਕੁਲ ਖੁਸ਼ਕ ਸੀ, ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਜ਼ਰਦ ਰੰਗ ਦੇ ਜ਼ਰਾਤ ਸਨ ਜਿਹੜੇ ਕਿ ਇਹਨੂੰ ਸਾਹ ਲੈਣ ਤੋਂ ਵੀ ਬਸ ਇਹ ਬੇਜ਼ਾਰ ਹੈ बेचारा बहुत ज़्यादा। लेकिन ਇਹਨੂੰ ਇਹ ਦਵਾਈ ਦੇਣ ਨਾਲ ਇਹਦੀ ਸੈਟਿੰਗ ਹੋ ਗਈ ਹੈ, ਇਹ ਬਿਲਕੁਲ ਫਿੱਟ ਹੋ ਗਿਆ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ। ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਹੁਣ ਇਹ ਸਾਹ ਦਾ ਮਸਲਾ ਨਹੀਂ ਰਿਹਾ ਹੈ ਤੇ ਜ਼ੁਕਾਮ ਵੀ ਇਹਦਾ ਬਿਲकुल ਖੁਸ਼ਕ ਹੋ ਗਿਆ ਔਰ ਹੁਣ ਅਲਹਮਦੁਲਿल्लाह ਬਿਲकुल ਫਿਟ ਫਾਟ ਹੈ, ठीक है। तो इंशाअल्लाह अल्लाह करेगा ठीक हो जाएगा। एक बार फिर जनाब है तुहाडे नोटिस ते पा रहा मैं डेल्टालिन सिरप। उस तो बाद जनाब ब्रिटनिल बहुत अच्छा सिरप है अस्थमे वास्ते, जिहड़ा इन्हां को साह दा मसला बनता है ना उहदे वास्ते बहुत नाइस सिरप है, बहुत अच्छा सिरप है, ठीक है। और नाल ही जुकाम नूं प्रोटेक्ट करने वास्ते वो मकसद बहुत अच्छी सिरप है भी। ये तरह इस्तेमाल की जान। एक सीसी जनाब कोई विच पानी मिक्स करने की ज़रूरत नहीं है, डायरैक्ट 1 सीसी 1 ml लो सिरिंज विच गले विच पा दो बस, नो नीड टू गिव देम वाटर और समथिंग लाइक दैट। एवें बस जान दो, इंशाल्लाह कबूतर तुहाडा विद इन 2 आवर्स
बिल्कुल फिट फाट हो जाएगा। बाकी कोशिश किया करो जनाब, सबसक्राइब किया चैनल नूं, लाइक की वीडियो शेयर की। बहुत शुक्रिया होगा सारे भरावां दा। अल्लाह ताला तुहानूं सारिआं नूं अपनी हिफ्ज़ो मान च रखे। फी अमान अल्लाह।